नमस्कार जी। भारत दी तरक्की गी रफ्तार देने आह्ले इंडस्ट्री दे सभनें दिग्गजें गी, सीआईआई दे सभनें सदस्यें गी नमस्कार। केंद्री मंत्रिमंडल दे मेरे वरिष्ठ सहयोगी, सीआईआई दे प्रधान श्री टी.वी. नरेंद्रन जी, इंडस्ट्री दे सब्भै लीडर, इस कार्यक्रम च मौजूद नेकां मुल्खें दे राजनयिक, बक्ख-बक्ख मुल्खें च नियुक्त भारत दे राजदूत, देवियो ते सज्जनो, वैश्विक महामारी दे इस दौर च अज्जै दी एह् बैठक बड़ी अहम ऐ। इन्ने बड्डे संकट दे दरम्यान अस सरकार ते भारत दे उद्योग जगत दी सांझेदारी गी पक्का होंदा बी दिक्खा करने आं। मास्क, पीपीई, वेंटिलेटरें थमां लेइयै टीकाकरण तक्कर देसै गी जेह्ड़ी बी जरूरत पेई, जिसलै बी जरूरत पेई, इंडस्ट्री ने अग्गै बधियै हर मुमकन योगदान दित्ता। इंडस्ट्री दे तुस सब्भै साथी, सब्भै संगठन भारत दी विकास गाथा दा बड़ा बड्डा हिस्सा रेह् ओ। तुं'दे सभनें दे जतनें करी भारत दी अर्थव्यवस्था हून फ्ही रफ्तार पकड़ा करदी ऐ। अज्ज शायद गै कोई दिन ऐसा होग जिसलै नमें मौकें गी लेइयै कुसै ना कुसै सीईओ दा बयान नेईं आंदा होऐ जां कोई रिपोर्ट नेईं आंदी होऐ। IT sector च रिकार्ड हायरिंग गी लेइयै बी असें रिपोर्टां दिक्खियां न। एह् देसै च डिजिटाइजेशन ते मंग दे बाद्धे दा गै नतीजा ऐ। ऐसे च हून साढ़ी कोशश होनी लोड़चदी जे अस इ'नें नमें मौकें दा इस्तेमाल करदे होई अपने लक्ष्यें आह्ली बक्खी दूनी रफ्तार कन्नै बधचै। साथियो, सीआईआई दी एह् बैठक इस बारी 75वें स्वतंत्रता दिवस दे म्हौल च आज़ादी के अमृत महोत्सव दे दरम्यान होआ करदी ऐ। एह् बड़ा बड्डा मौका ऐ भारती उद्योग जगत दे नमें संकल्पें आस्तै, नमें लक्ष्यें आस्तै। आत्मनिर्भर भारत अभियान दी कामयाबी दी बड़ी बड्डी जिम्मेदारी भारती उद्योगें पर ऐ। ते में तुसें लोकें गी आखना चाह्न्नां जे सरकार तुं'दे कन्नै ऐ, तुं'दे हर जतन दे कन्नै ऐ। अज्ज देसै च विकास दे प्रति जेह्ड़ा वातावरण बने दा ऐ, अपनी समर्थ दे प्रति जेह्ड़ा विश्वास बने दा ऐ, भारती उद्योग जगत गी ओह्दा पूरा लाह् ठुआना लोड़चदा। पिछले ब'रें च भारत च जेह्ड़े बदलाव आए न, भामें सरकार दी सोच ते अप्रोच च होन, सरकारी बवस्थाएं दे कम्म करने दे तरीकें च होन, ओह् तुस सब्भै आपूं अनुभव करा करदे ओ, दिक्खा करदे ओ, मसूस करा करदे ओ। अज्जै दा नमां भारत नमीं दुनिया दे कन्नै टुरने आस्तै त्यार ऐ, तत्पर ऐ। जेह्ड़ा भारत कदी विदेशी निवेश थमां आशंकित हा, अज्ज ओह् हर चाल्ली दे निवेश दा स्वागत करा करदा ऐ। जिस भारत दी टैक्स कन्नै जुड़ी दी नीतियें करी कदें निवेशकें च निराशा फैली जंदी ही, अज्ज उस्सै भारत च दुनिया दा सभनें कोला मता कॉम्पिटिटिव कॉरपोरेट टैक्स ऐ ते फेसलैस टैक्स बवस्था बी ऐ। जिस भारत च दस्तावेजें च, कागदें च, कनूनें च उलझाना ब्यूरोक्रेसी दी पंछान मन्नेआ जंदा हा, उ'ऐ अज्ज Ease of Doing Business rank च बड्डी छाल मारा करदा ऐ। जित्थें केईं ब'रें तगर श्रमिकें गी, उद्योगें गी सैकड़ें कनूनें दे जाल च उलझाइयै रक्खेआ गेआ, उत्थें अज्ज दर्जनें श्रम कानून चार लेबर कोड्स च समाई चुके दे न। जित्थें कदें कृषि गी छड़ा गुजारे दा माध्यम मन्नेआ जंदा हा, उत्थें हून कृषि च ऐतिहासिक सुधारें दे राहें भारती करसानें गी देश-विदेश दे बजारें कन्नै सिद्धे जोड़ने दा जतन होआ करदा ऐ। इ'नें सभनें जतनें दा नतीजा ऐ जे अज्ज भारत च रिकार्ड एफडीआई बी आवा करदा ऐ ते एफपीआई च बी नमें रिकार्ड बना करदे न। अज्ज देसै दा फॉरेक्स रिजर्व, एह् बी सदा कोला उच्चे स्तर उप्पर पुज्जी गेदा ऐ। साथियो, नमें भारत दी विचार प्रक्रिया केह् ऐ, उसदी इक मिसाल में तुसें गी देना चाह्न्नां। इक समें हा जिसलै असेंगी लगदा हा जे जो किश बी विदेशी ऐ, उ'ऐ बेह्तर ऐ। इस सोच दा नतीजा केह् होआ, एह् तुं'दे जनेह् इंडस्ट्री दे दिग्गज खरी चाल्ली समझदे न। साढ़े अपने ब्रांड बी, जेह्ड़े असें ब'रें दी मेह्नत दे बाद खड़े कीते हे, उ'नेंगी विदेशी नाएं कन्नै गै प्रचारित कीता जंदा हा। अज्ज स्थिति तेजी कन्नै बदलै करदी ऐ। अज्ज देशवासियें दी भावना भारत च बने दे उत्पादें दे कन्नै ऐ। कंपनी भारती होऐ, एह् जरूरी नेईं, पर अज्ज हर भारती भारत च बने दे उत्पादें गी अपनाना चांह्दा ऐ। यानी देश मन बनाई चुके दा ऐ। हून उद्योग जगत ने इस मन दे मताबक अपनी नीति बनानी ऐ, रणनीति बनानी ऐ। आत्मनिर्भर भारत अभियान च अग्गै बधदे होई एह् तुं'दी बड़ी मदाद करग। दूआ इक फैक्टर ऐ जेह्दे पर बी तुसें गी ध्यान देना होग। एह् ऐ भारतवासियें दा बधदा होआ आत्मविश्वास। इस आत्मविश्वास गी अस हर सैक्टर च दिक्खा करने आं। हुनै हाल च गै तुसें ओलंपिक्स दे मैदान च इसी अनुभव कीता ऐ। अज्ज भारत दे युवा जिसलै मैदान च उतरदे न, तां उं'दे मनै च ओह् हिचक नेईं होंदी। ओह् मेह्नत करना चांह्दे न, ओह् रिस्क लैना चांह्दे न, ओह् नतीजे आह्नना चांह्दे न। Yes, we belong to this place. एह् भावना अज्ज अस अपने युवाएं च दिक्खा करने आं। इस्सै चाल्ली दा आत्मविश्वास अज्ज भारत दे स्टार्टअप्स च अंदर ऐ। अज्ज यूनिकॉर्न्स नमें भारत दी पंछान बी बना करदे न। 7-8 ब'रे पैह्ले भारत च त्रै-चार यूनिकॉर्न्स रेह् होङन। अज्ज भारत च करीब-करीब 60 यूनिकॉर्न्स न। इं'दे चा 21 यूनिकॉर्न ते पिछले किश म्हीनें च गै बने न। ते एह् गल्ल तुसें बी नोट कीती होग जे एह् यूनिकॉर्न्स बक्ख-बक्ख सैक्टरें च आवा करदे न। हैल्थ टैक, सोशल कामर्स च यूनिकॉर्न्स दा बनना एह् सारत देआ करदा ऐ जे भारत च हर स्तर पर किन्ना बदलाव होआ करदा ऐ। बपार च रिस्क लैने दी प्रवृत्ति, अपनी समर्थ पर भरोसा करने दी प्रवृत्ति लगातार बधै करदी ऐ। इन्नी बड्डी महामारी च बी साढ़े स्टार्टअप्स दियां आसां मेदां बुलंदियें पर रेहियां न। निवेशकें दी तरफा बी भारती स्टार्टअप्स आस्तै रिकार्ड प्रतिक्रिया दिक्खने गी मिली ऐ। स्टार्टअप्स दी रिकार्ड लिस्टिंग भारती कंपनियें ते भारती मार्केट आस्तै इक नमें जुगै दी शुरुआत ऐ। एह् इस गल्लै दा बी इक होर सबूत ऐ जे भारत दे कोल विकास दे गैर मामूली मौके उपलब्ध न, बड़ी मती संभावना उपलब्ध ऐ। साथियो, टैक्नोलाजी गी लेइयै अज्ज देसै च जेह्ड़ा उत्साह ऐ, ओह् सरकार गी तेजी कन्नै सुधारें आस्तै प्रेरित करदा रेहा ऐ। जेह्ड़े सुधार असें कीते न, ओह् कोई असान फैसले नेईं हे, कोई ममूली बदलाव नेईं हे। इ'नें सभनें सुधारें दी मंग द्हाकें थमां कीती जा करदी ही। इं'दी लोड़ हर कोई दस्सा करदा हा। इस बारे च गल्लां ते बड़ियां होंदियां हियां, पर फैसले नेईं लैते जंदे हे, की जे एह् मन्नी लैता गेदा हा जे एह् बदलाव करना बड़ा औखा कम्म ऐ। पर तुसें बी दिक्खेआ ऐ जे असें उ'ऐ फैसले कि'यां पूरी दृढ़ता दे कन्नै लैते न, इत्थें तगर जे महामारी दे दरान बी सुधार दी प्रक्रिया जारी रक्खी। ते तुस एह् बी दिक्खा करदे ओ जे मुल्ख कि'यां इ'नें फैसलें दे कन्नै खड़ोते दा ऐ। जि'यां व्यावसायिक कोलखानें दी शुरुआत कीती गेई, प्राइवेट सैक्टर शमूलियत गी खु'ल्लियै बढ़ावा दित्ता जा करदा ऐ, डिफेंस सैक्टर च बड्डे-बड्डे सुधारें दी शुरुआत कीती गेई ऐ, अंतरिक्ष ते एटमी सैक्टर जनेह् खेतरें गी प्राइवेट सैक्टर लेई खोह्लेआ गेआ ऐ। अज्ज गैर सामरिक दे कन्नै-कन्नै सामरिक सैक्टर च बी प्राइवेट कंपनियें गी मौका दित्ता जा करदा ऐ। सरकार दे नियंत्रण गी घट्ट कीता जा करदा ऐ। एह् सब्भै मुश्कल फैसले अज्ज मुमकिन होआ करदे न, की जे मुल्ख अपने प्राइवेट सैक्टर उप्पर, तुं'दे सभनें पर भरोसा करदा ऐ। जि'यां-जि'यां इ'नें खेतरें च साढ़ी कंपनियां सक्रिय होङन, इं'दे च संभावनाएं दा विस्तार होग। साढ़े युवाएं गी मते कोला मते मौके मिलङन। इनोवेशंस दा इक नमां दौर शुरू होग। साथियो, साढ़ी इंडस्ट्री पर देशै दे विश्वास दा गै नतीजा ऐ जे अज्ज ईज़ ऑफ डूइंग बिजनेस बधै करदा ऐ ते ईज़ ऑफ लिविंग च इजाफा होआ करदा ऐ। कंपनीज एक्ट च कीते गे बदलाव एह्दी बड़ी बड्डी मिसाल न। अज्ज ऐसे किन्ने गै प्रावधानें गी डीक्रिमिनलाइज कीता गेआ ऐ, जेह्ड़े कदी साढ़े उद्यमियें आस्तै सिर पीड़ कोला घट्ट नेईं होंदे हे। इस्सै चाल्ली एमएसएमई सैक्टर गी बी प्रोत्साहित करने आस्तै केईं गैईं पुट्टियां गेइयां न, जेह्ड़ियां उ'नेंगी सीमित करने आह्ली मजबूरियें थमां मुक्त करङन। राज्य स्तर दे सुधारें पर बी अज्ज चेचा ध्यान दित्ता जा करदा ऐ। राज्यें गी बी हिस्सेदार बनाया गेआ ऐ ते उ'नेंगी बाद्धू स्पैंडिंग फैसिलिटी बी दित्ती जा करदी ऐ। मेक इन इंडिया दे कन्नै-कन्नै रोजगार ते निर्यात गी रफ्तार देने आस्तै देसै ने असरदार पीएलआई स्कीमां बी शुरू कीतियां न। एह् सब्भै सुधार अज्ज इस करियै होआ करदे न की जे अज्ज देसै च जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् सुधार मजबूरी च नेईं करा करदी, सगुआं सुधार साढ़े आस्तै कन्विक्शन दा विशे ऐ। अज्ज बी साढ़ी सुधारें दी रफ्तार बनी दी ऐ। हुनै संसद दे इस्सै सत्र च ऐसे केईं बिल पास होए न, जेह्ड़े देसै गी इ'नें जतनें गी होर रफ्तार देङन। The factoring regulation संशोधन बिल लौह्के बपारें गी दोआर हासल करने च मदाद करोग। Deposit Insurance and Credit Guarantee Corporation Amendment Bill लौह्के जमाकर्ताएं दे अधिकारें दी राक्खी करोग। हुनै हाल च गै असें अतीत दी गलतियें गी सुधारदे होई रेट्रोस्पैक्टिव टैक्सेशन गी बी खत्म करने दा फैसला लैता ऐ। इस फैसले दी इंडस्ट्री च जिस चाल्ली कन्नै सराह्ना होआ करदी ऐ, मिगी विश्वास ऐ एह्दे कन्नै इंडस्ट्री ते सरकार दे दरम्यान विश्वास होर पक्का होग। साथियो, अज्ज देसै च ओह् सरकार ऐ जेह्ड़ी राश्ट्र हित च बड्डे कोला बड्डा रिस्क ठुआने गित्तै त्यार ऐ। तुसें गी चेता होग, जीएसटी ते इन्ने ब'रें तगर अटके दा गै इस करियै रेहा की जे जेह्ड़े पैह्ले सरकार च ओह् पॉलिटिकल रिस्क लैने दी हिम्मत नेईं जुटाई पाए। असें ना छड़ा जीएसटी लागू कीता, सगुआं अज्ज अस रिकार्ड जीएसटी कलैक्शन हुंदा दिक्खा करने आं। ऐसी किन्नी गै मिसालां में तुसेंगी गिनवाई सकनां, दस्सी सकनां। अज्ज तुं'दे सामने इक सरकार ऐ जेह्ड़ी हर बंदिश गी दूर करा करदी ऐ, हर सीमा गी अग्गें बधा करदी ऐ। अज्ज इक सरकार ऐ जेह्ड़ी तुं'दे कोला पुच्छा करदी ऐ जे भारती उद्योग जगत दी ताकत बधाने आस्तै दस्सो, हून होर केह् करना ऐ? साथियो, साढ़े पूर्वज आखी गेदे न, "नैकं चक्रं परिभ्रमति", यानी छड़ा-छड़ा इक टैर कन्नै गड्डी नेईं चली सकदी, सारे टैर ठीक चाल्ली कन्नै चलने चाहिदे। इस करियै इंडस्ट्री गी बी रिस्क लैने दी अपनी कुदरती टैंडेंसी गी बिंद हारा होर बधाना होग। आत्मनिर्भर भारत दे संकल्प दी सिद्धि आस्तै नमें ते मुश्कल रस्तें दा चुनांऽ बी असें करना गै होग। रास पूंजी ते रोजगार दी गति गी बधाने आस्तै इंडस्ट्री थमां बी देसै गी बड़ियां मेदां न। सार्वजनिक खेतर दे पदचिह्नें गी युक्तिसंगत ते घट्टोघट्ट करने आस्तै बी नमीं पीएससी पालिसी दे राहें नतीजाकुन फैसले लैते जा करदे न। एह्दे च इंडस्ट्री दी तरफा बी मते कोला मता उत्साह ते ऊर्जा लब्भनी चाहिदी। नेशनल एजुकेशन पालिसी दे राहें इक बड़ा बड्डा कदम देसै ने ठुआया ऐ। एह्दे च स्कूल हुनर थमां लेइयै शोध तगर दा इक नमां इकोसिस्टम त्यार करने दी इक पूरी रूपरेखा ऐ। एह्दे च बी इंडस्ट्री दी इक सक्रिय भूमिका बड़ी जरूरी ऐ। विशेष रूप कन्नै रिसर्च एंड डेवलपमेंट पर निवेश गी लेइयै असें बड़ी गंभीरता कन्नै कम्म करना ऐ। आत्मनिर्भर भारत आस्तै आर एंड डी पर साढ़ा निवेश असें केईं गुणा बधाना होग ते एह् छड़ा सरकारी जतनें कन्नै गै मुमकिन नेईं ऐ। एह्दे च इंडस्ट्री दी बड़ी बड्डी हिस्सेदारी दी लोड़ ऐ। साढ़ा लक्ष्य ब्रांड इंडिया गी मजबूत करने दा ऐ। साढ़ा लक्ष्य देसै गी समृद्धि ते सम्मान देने दा ऐ। इस लक्ष्य गी हासल करने लेई असें अपनी सांझ भ्याली गी पक्का करना ऐ। में तुं'दी हर समस्या दे हल गित्तै, तुं'दे हर सुझाऽ गित्तै हर बेल्लै उपलब्ध रेहां ते अग्गें बी रौह्ङ। में फ्ही इक बारी इस आजादी दे अमृत महोत्सव दे कार्यकाल च तुसें गी बी नेकां अमृत संकल्प करने लेई प्रेरित करङ ते तुस सब्भै संकल्प दे कन्नै, नमीं ऊर्जा दे कन्नै अग्गें आओ। तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद।